छत्तीसगढ़ी सॉन्ग, जेला यूट्यूब म सबसे ज्यादा देखे गे। त चलो संगवारी, वीडियो शुरू करथन। त संगवारी, पांचवा नंबर में हे झन पगली फंस जाबे के सुपरहिट सॉन्ग मीठ मीठ लागे मया के बानी। त संगवारी, ये गाना ह मया वाला काम ए करे, एकरे सेती एला यूट्यूब म 56 मिलियन ले ज्यादा बार देखे गे हे। एकर साथ साथ एला 1,65,000 ले ज्यादा लाइक मिल चुके हे, जेन ह बताथे यार के गाना के पीछू आदमी मन कतका पागल हे। त संगवारी, ये गाना ला गाए हे सुनील सोनी जी अउ अलका चंद्राकर जी ह, अउ एकर लिरिक्स के लिखे हे रामेश्वर वैष्णव अउ म्यूजिक दे के काम करे सुनील सोनी जी ह, जेन हमर छत्तीसगढ़ के जाने माने सिंगर हे। अउ ये गाना के स्टार कास्ट हे मैन कुरैशी अउ कीर्ति चौहान, जेन हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार हरय। मीठ मीठ लागे मया के बानी, ओ मया के बानी। त संगवारी हो, नंबर 4 में छैला बाबू आहे, जेन ह छत्तीसगढ़ी एल्बम सॉन्ग हरय, जेन ह यूट्यूब म आते ही यार लड़की मन के सबसे पहली पसंद सॉन्ग बन गे रहे। एकरे सेती भाई एला यूट्यूब म 66 मिलियन ले ज्यादा बार देखे गे। अब देखबे करही भाई नोनी मन के पसंद जो आय, अउ ये वीडियो ला 63,000 से भी ज्यादा लाइक मिले हे, जेन बताथे कि हमर गांव के नोनी मन कतका ज्यादा एला पसंद करथे। त संगवारी हो, ये गाना म स्वर दे मधुबाला जी ह, अउ ये गाना के संगीतकार व निर्माता हिम्मत सिन्हा जी हरय। छैला बाबू आही, परदेसी बाबू आही। त संगवारी हो, नंबर 3 म हवय I love you movie के सुपरहिट गाना छम छम बाजे पाँव के पैरी। त संगवारी हो, ये बेहतरीन छत्तीसगढ़ी गानों में से एक रहे, जेन ह काफी ज्यादा पॉपुलर है अउ आजकल के लड़की मन ले गाना काफी ज्यादा पसंद आ रहा है। एकरे सेती ये गाना ला यूट्यूब म 72 मिलियन ले ज्यादा बार देख चुके हैं अउ 71,000 ले ज्यादा लाइक मिल चुके हैं, जेन ह बताथे कि ये गाना के प्रभाव हमर छत्तीसगढ़ म बहुत ज्यादा है। त ये गाना म अपन मधुर स्वर दे हे अनुराग शर्मा अउ चंपा निषाद ह, अउ ये गाना के म्यूजिक डायरेक्टर सूरज महानंद जी हरय। छम छम बोले पाँव के पैरी, खन खन खन। त संगवारी हो, लिस्ट के नंबर 2 म हवय झुपत झुपत आ मोर दाई, जेन ह छत्तीसगढ़ के पहले अइसे भक्ति सॉन्ग हरय, जेला यूट्यूब म 10 करोड़ 45 लाख यानी 114 मिलियन ले ज्यादा बार देखे गे हे। अउ ये छत्तीसगढ़ के पहली सबसे ज्यादा देखे जाने वाला भक्ति सॉन्ग बन गे। कोनो सोचे भी नहीं रहे कि ये गाना के अतका ज्यादा पॉपुलैरिटी बढ़ गे। त संगवारी हो, ये गाना के गायक संतोष थापा जी हरय अउ ये गाना के डायरेक्टर मोहन सुंदरानी व प्रोड्यूसर लकी सुंदरानी जी हरय। मोर दाई झूपत झूपत आ, झूपत झूपत आ मोर दाई झूपत झूपत आ। त संगवारी हो, पहली नंबर म हवय मोला निक लागेला नी लाली लाली लुगरा ह तोर। त संगवारी, ये भी छत्तीसगढ़ी एल्बम सॉन्ग हरय, जेन ह निक लागे वाला कामे करे। एकरे सेती एला यूट्यूब म 10 करोड़ 46 लाख यानी एला भी 114 मिलियन ले ज्यादा बार देखे गे। एकर साथ साथ एला 1,37,000 से भी ज्यादा लाइक मिले, जेन ह बताथे कि ये गाना छत्तीसगढ़ म अभी भी सबके पहली पसंद हरय। त संगवारी, ये गाना म अपन मधुर स्वर दे अशोक रजवाड़े अउ सुमन कुर्रे जी ह, अउ ये गाना के गीतकार अशोक रजवाड़े जी हरय, व गाना के निर्माता श्री राम राठौर जी हरय। लाली लाली लुगरा तोर, मोला निक लागेला नी, लाली लाली लुगरा। त संगवारी हो, ए रिहिस हमर छत्तीसगढ़ के पांच सबसे बेस्ट सॉन्ग, जेला यूट्यूब म सबसे ज्यादा बार देखे गे। त संगवारी, एमा के आप मन के सबसे बेस्ट सॉन्ग कौन सा हरय, हमन ला कमेंट सेक्शन म जरूर बताहा। अगर वीडियो पसंद आए त वीडियो ला लाइक कर दो। अगर आप नए दर्शक हो त हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करके जाहा।